सिंध ऑनलाइन स्कूल क्लास 7 मज़मून रियाज़ी बाब ॿियों सबक 6। प्यारा ॿारो अॼु असां पढ़ंदासीं त कीअं नातिक अददनि खे जोड़ ऐं कट कजे पर ॿ न टे नातिक अदद। ठीकु आहे, पोएं वीडियो में असां पढ़ियोसीं त कीअं ॿ नातिक अददनि खे जोड़ कजे ऐं वरी उन खां पोइ पढ़ियोसीं कीअं ॿिनि नातिक अददनि खे कट कजे। पर हाणे असां पढ़ंदासीं नातिक अदद अगरि टे हुजनि त पोइ उन्हनि जी जोड़ कट कीअं थींदी। अचो मिसाल खणो हिकिड़ो 1/2 प्लस 4/3 प्लस 5/4। ठीकु आहे, हे हिकिड़ा टे नातिक अदद आहिनि जंहिंखे जोड़ करिणो आहे। हाणे जेकर हिननि जा हेठियां नंबर छेद साॻा हुजनि हा, जीअं 1/2 प्लस 4/2 प्लस 5/2, त इन्हनि जी जोड़ तमामु सवली ही, सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हेठां ॿ ॼऊं आहे ऐं मथियां ही टई साॻा 1 प्लस 4 प्लस 5। असांखे ख़बर आहे त 5 ऐं 4 9 1 10/2। टेबल 1 ॾूं 2 5 ॾूं 10, त जवाबु अची वञे हा 5/1। हेठो न लिखंदा 1, इन करे जवाबु छा अचे हा, इहे अची वञे हा। ठीकु आहे, पर जॾहिं हेठियां साॻा न हूंदा आहिनि तॾहिं प्रॉब्लम थींदो आहे ऐं मसइलो थींदो आहे। ऐं हाणे असां हिन वीडियो में हूअं बि जॾहिं बि सुवाल ईंदा तव्हां ॾे, हे मुश्किल आहिनि त अचनि, छो त हे सफ़ा ईज़ी आहिनि न। अहिड़ा ई सुवाल ईंदा आहिनि, अहिड़ा ई मुश्किल थींदा आहिनि ऐं अहिड़ा ई ॿारनि खे तकलीफ़ ॾींदा आहिनि करण में। त हिन जे लाइ मां तव्हांखे छा ॿुधायो बाबा, जे ॿ हुजनि त ही इन सां, ही इन सां ऐं ही इन सां। ठीकु आहे, जे टे हुजनि त पोइ छा कयूं? पोइ बि तव्हां किन बि ॿिनि खे पहिरियां कयो ऐं तरीक़ो साॻियो, इनखे इन सां मल्टीप्लाए कयो 1 टकी 3 प्लस इनखे इन सां कयो 4 ॾूं 8 ऐं इन ॿिन्ही खे कयो 2 टकी 6। हाणे जेको ही पार्ट आहे इहो साॻियो रहंदो इन सां गॾु आख़िर ताईं, जेसिताईं हिननि जो जवाबु न अची वञे। ठीकु आहे, साॻियो अची वियो। हाणे 8 ऐं 3 11/6 प्लस 5/4। हाणे छा कंदासीं, वरी साॻियो ई हिनखे हिन सां। ॾिसो, पहिरियां वञिणो आहे खाॿे ॾे, हमेशह हे तीर खाॿे वारे पासे वारो हूंदो। पहिरियां 6 ऐं 5 न, पहिरियां हमेशह हीअं हे तीर हूंदो हिन पासे वारो, पहिरियां हिन जो आंसर लिखिणो आहे। 4 यारो 44, लाइन ॾेई छॾियो तव्हां, प्लस 6 पंजा 30 ऐं हे 6 चौंक 24। त हिते जवाबु छा थो अचे, 4 7 74, 44 ऐं 30 74/24। टेबल हणी ॾिसो, ॿिनि जी हणूं, 3 ॾूं 6 7 ॾूं 14 12 24, त जवाबु अची वियो 37/12। छा आयो बाबा जवाबु हिन जो? 37/12। सो ही असांजो फाइनल आंसर आहे हिन जो। ठीकु आहे, हाणे ज़रूरी न आहे त तव्हां पहिरियनि ॿिनि जो जवाबु पहिरियां कढो, भले तव्हां आख़िरी ॿिनि जो कढो, यानी तव्हां पहिरियां इन्हनि जो जवाबु कढो, पोइ हिन जो जवाबु जेको अचे उनखे तव्हां हिन सां जोड़ कयो त बि ॻाल्हि साॻी आहे। ठीकु आहे, पर बहितर इहो आहे त पहिरियां ॿ छॾायो, पोइ जवाब खे वरी आख़िरी सां कयो। हाणे अगरि इहो ई सुवालु कुझु हीअं हुजे हा, 4/5 -1/2 -7/3। ठीकु आहे, अगरि ईअं हुजे हा त छा कयूं आहे, त बि पहिरियां ॿ छॾायो। असां छा कयूं आहे, पहिरियां ॿ छॾायूं आहे, 4 ॾूं 8। हाणे छो त विच ते माइनस आहे हिते, इन करे हिते बि माइनस हूंदी। ठीकु आहे बाबा, ठीकु आहे, 4 ॾूं 8 थी विया। हाणे 1 5, हाणे हीअं हलूं त 1 5 5 ऐं हे 5 ॾूं 10। बाक़ी जेको आहे ही आख़िरी नंबर इहो हिन सां एज़ इट गॾु रहंदो। हाणे हिते 8 नमो 5 विया, 3 बचा, हेठां 10, बाक़ी जेको अथसि हिन सां गॾु उहो छा आहे -7/3। ही हितां खां वठी हलंदो तेसि ताईं जेसि ताईं हिन ॿिनि जो जवाबु न अची वञे। हिन ॿिनि जो जवाबु हाणे असांजो अची वियो आहे हे 3/10। ठीकु आहे न, 3/10 जवाबु अची। हाणे जवाब खां पोइ हीउ असांजो बचो हुयो, उहो हिन सां गॾु आख़िर ताईं आहे। हाणे वरी साॻियो प्रोसेस, कीअं 3 टकी 9 10 7 70 10 टकी 30। 9 नमो 70 न ईंदा, यानी 70 मां 9 कढंदासीं त भाई घणा बचंदा, 61। ऐं वॾो माइनस जो आहे, यानी वॾो नंबर जेको हूंदो, वॾे जे खाॿे पासे जेका साइन हूंदी उहा ॾींदासीं
ऐं वॾे जो 70 आहे वॾो, हिन ॿिन्ही में 99 70 में उन जे खाॿे पासे ते माइनस आहे वॾे जे नंबर ते, इन करे आंसर में बि माइनस ईंदी ऐं हेठां बचंदो 30 ऐं हीअ असांजो फाइनल आंसर आहे। हीअ असांजो वधीक सादी सूरत में न थींदो। ठीकु आहे वारो। त यानी जोड़ छा ही 3 नंबरनि जी तमामु सवली ही। पहिरियां 2 जोड़ कयो, जवाबु असां 3 विझो। ईअं अगरि 4 हुजनि, 5 हुजनि, 6 हुजनि त बि तव्हां करे वेंदो, पर तव्हांजे किताब में सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु 3 जी लिखियलु आहे। ठीकु आहे बाबा। त 3 नंबरनि खे जोड़ कयो या घटि कयो। सो छा थियो, हिन में छा पढ़ियोसीं, पहिरियां 2 जोड़ कयो, पोइ वरी जवाबु असां आख़िरी, अगरि कट हुजे त पहिरियां 2 कट कयो, उन खां पोइ वरी आख़िरी उन सां कट कयो, जवाबु असांजो फाइनल अची वेंदो। उमेदु आहे तव्हांखे अॼु को सबक़ु सम्झ में आयो हूंदो। नेक्स्ट सबक़ु जल्दी अपलोड थींदो, तेसिताईं ख़ुदा हाफ़िज़।